पंहिंजे उन में कमकार जे हिसाब सां त तव्हां रिपोटिंग जी तरफ़ आया आहियो इहो भला कीअं ज़हन में आयो, त मूंखे रिपोर्टर थियणु खपे या मूं में अहिड़ा घट्स मौजूदु आहिनि छा छा अहिड़ी कहिड़ी तब्दीली ॾिठी तव्हां पाण में जो तव्हांखे लॻो मां थियणु थी सघां थी रिपोटर सुठी मूंखे इहो लॻियो त सहाफ़त सुठी शइ hmm. आहे ऐं सहाफ़ी जेका ईंदा हुया इंटरव्यू करणु पैकेज ठाहिणु हुननि खे ॾिसी करे अच्छा मां बि टेलेंट खे प्रमोट कयां अगरि को मूंखे अहिड़ो टेलेंट मिले पियो

टीवी ते जी न्यूज़ एंकर्स थी वेन साफ ही हुन के मना दिस पई तैयार किडी प्यारी लगे पई रोज ना कपड़ा <laughs> मेकअप तमके शौक हो त मा जको है ने में अच्छा आई थिंक यो गाल जको 7 एट प्लस जी अच्छा हाँ हाने बस अल्हम्दुलिल्लाह व माने त पिन पूरी के अच्छा तहां की मतलब एज़ मतिलबु अचो ख़ासो एक्सपीरियंस हाणे हाणे जेको असां वटि तव्हां जॾहिं खां जॉइन कयो आहे त इन में मतिलबु या जिते पहिरियां तव्हां कमु कयो छा फ़र्कु आहे छो जो हुते तव्हांजो फर्स्ट एक्सपीरियंस हो असां वटि सैकेंड आहे त केतिरो पाण खे चेंज ॾिसो था इन में

त वरी पोइ ॿ टे ॾींहं प्रोग्राम कबो आहे पोइ थोरो माण्हू रेग्युलर थी वेंदो आहे वरी पोइ पॉलिश जो मक़सदु आहे मतिलबु पंहिंजे कम खे हाणे तू केतिरे ईज़ीली तरीक़े सां करे सघीं थी या पहिरां पहिरां रिपोर्टर थियण बि एॾो सवलो कोन्हे कोन छो जो न्यूज़ कलेक्ट करणु वरी उहे चैनल्स खे ॾियणु वरी उनजे बारे में इंफॉर्मेशन रखणु त हाणे उन सभिनी मामलनि खे वठी करे केतिरो ईज़ी लॻंदो आहे त मां इहो चवंदमि त हाणे बि मां सिखां पई छो जे इंसानु मरण ताईं सिखंदो ई आहे हर शइ खे त मुंहिंजा इलाही सीनियर्स बि वेठा आहिनि हाणे त मुंहिंजी स्टार्ट आहे आई एम जस्ट ट्वैंटी वन इयर्स ओल्ड त मां इलाही नंढी आहियां त बसि सिखा पई ऐं कॾहिं कॾहिं थींदो आहे छो जे अगरि अगरि मां क्राइम जी ॻाल्हि कयां त असांजे कराची में क्राइम खोड़ आहे मतिलबु इलाही क्राइम हले पियो स्नैचिंग हले पई लैंड ग्रैबिंग जा केसिस आहिनि पोइ हुननि खे कलेक्ट करणु हुननि खे स्क्रीन ते ॾेखारणु

तो तह कामयाबी भी मिली अमीन अच्छा